जय सेवालाल भियाव। आजेर हे व्हिडिओ खूब इंटरेस्टिंग हेवाळो छ, जे की तम एंडिंग ताई देखो, पूर्ण देखो, जे की एक धणी बोलणार, एक घरेलू सिच्युएशन हम बणावेल छा, जे की नोकझोक छ, जे की भांडण छ, ड्रामा छ, एम से गोष्टी आरी छ। तम खरोच तमने हा व्हिडिओ आवडिया, हनु अपेक्षा करा छा आणि हा व्हिडिओ देखेर नंतर लाईक, शेअर आणि कमेंट करन नक्कीच कळाव की व्हिडिओ तमने कसो वाटच आणि सबस्क्राईब करेन भूलोच मत। जय सेवालाल। कत निकळे टटक मटक करले ताई? ओ। हाय, मार प्रश्नेर उत्तर छेई आये करले। म खेती सामू जारो तो, जरा चक्कर फेर फटको मारन आव। कसे ना? कारण पेरो पेरा काय काढायचं जाते काय? कोनी, आपण सहज फेर फटको मारन आव केरो चिन्या को। हा, हा। फेर फटका मारे होती काय? हा, हा। जको रामप्रिया माई दळण लाका केन केरे जको काय किदे? लाय दळण। हा, अरे गुलाब दळण लेन जारो तो, दळण लेन सामू जारो तो। दळण लायन जातो काय? दळण लायन जातो काय? दळण लेन जारो तो। हा? दळण लायन जातो? हा। हा। मेल मेलतीन तू। लेन जारो तो। हाव, दळण म लियाई बी, बाटी नाक नाक बी, पण घाल बी दिली तमने, कर बी नाक। अब हाव लेन जारो तो ना। हा। हाव काई, दळण लाय का पच? म परवाती दळण लाय, गंज उत्तानो पडे हरतो। वना उत्तानो पडो के नी, वना निंदेन सुतो तो हनु कच वना। पण हमारे सामू उत्तानोच कच मार माय। हा, तमार सामू काय ते माहित छ, कालेन तार भाईन फोन लगाया तो म, तो तारो भाई काय, तार भाईन विचारो म। हे काय सारा जेवण बिवण होत काय नाश्ता? वो काय कच? महामावाली नीरी करली ते लागो। आतरा तो तमार खानदान सांभाळ छ। मारे खानदाने काय केर छे न्या? मारे खानदाने काय केर देख पच। हा। आणि तमारा दिटे काय? तमारा याडी मन कोण के लागी, मामी चालनी बाटी खाला। जको मन काय कच? तू ढोसलं। हानू कधी बोलच? हानू कधी बोलच? तमार संग को बोलच? हमारी याडी को कच? चाल बोडी खाला, हानू करन कच। हा, हा। कियेन चालो। अन तमारा भाऊ, भाई नंदिया? ए, ए, नंद्या, नंद्यार काय कियर छेनी देख, नंद्यार काय कियर छेनी। या, या। तमारो भाई घणोच मरचा लागो, कोनी काय? म वोन के लागी, नानक्या, उठ परबाती मको आंगोळी पाई करन खेतेम जो। जको मन काय के लागा? वहिनी, आपणे खेतवाडी काय करायचं? म हिरे नाही दकावचू, म जत हुबरूचू, म त सारी छोरी लाईन लाग जावाचं। हा, के लागा? लाईन लागच, लाईन लागच। हम खानदानी श्रीमंत छा। याडी श्रीमंत। 4 एकर खेतारी मार बाप दादा कमान मेल मेले। हा, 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 हा। एक दाड तमार याडी बाथरूमेम संडास बेसे सारू गी। हा? अन भारती घुसी पुता उच करन धरसी। हा? घुसीन देखले ताई तमार याडी बात केनी पडगी। हा? घुसीने ढबरी हेती तारी तमार याडी। काय? अन ककी हमारो खानदानी घराणो, खानदानी घरे, घरात नाही दार, अन ककी मग बागाईदार। देख ली तमार बागाईदार पण। बागाईदार कच, बागाईदार। वो टाइम जरा घुसी जास्त येते। हाव नी, घुसी जास्त हेती कच। की मग निकळे, हो एवढी घरे माई। थिरको, थिरको निकळे लगो। अरे हॅलो, नरे, आपण जणी काय पण आये दिरी कोनी भा, तू एक काम कर, वो आपण जे दी क्वार्टर छ काय? हा, हा, वोच। वो आंबार झाड हेट, हाऊच आहे ते, आंबार झाड हेट, वो दुई क्वार्टर पण खत ढाकन मेल द। आवचू मग आधे घंटा मी जरा गुला गुला करून तरी आवचू मग। हा, तू नाही बोलाला, हा। आवचू मग, काय करायचं? हा, बाकी प्रोग्राम काय कितो? काहीतरी खुसुर खुसुर कररोची करारो। देखू तरी सही। घरेम जो केताई काई करे लगो? याडी, ई तो फोने बोलरोच। काय आळोजी बापू, तू काय समजाळोजी ना? मार की भेशी रे बापू। हा, नको, तू मत, आता तू मत समजा, मत समजा, समजा, कोणीतरी जरा गुला गुला ताई आवचू मग। कोण रे दुसरा तांडरी कोण करेल? मला नाही कर। अब ही बचाडी काय, मग दुसरा तांडरी करली बा। No, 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 no. हा, हा। मार मित्र तो एक, वो फोन बोल रहो तो, वो पबजी रो चाल रहो तो जरा, वोती बोल रहो। केने मार की भेसी केरते? हाँ? केने मार की भेसी केरते? कोनी, कोनी, मार की भेसी कोनी। हाँ। आंबार झाडेर बागेर बात बोल रहो तो म जरा, वो मार की भेसी कोनी केला, तो कोनी केला। अन काय येतो आंबार झाड, केन बलारते? आंबार झाडे भेटेन केन बलारते? मारा दोस्तच है, वो दोस्त वोन बलायो तो, मारा दोस्त। कशाला? हम आपणा खेतेम चक्कर मारे ना, हिंडे फिरे ना, दुसरं काई नाही, चाल, हम कोनी बोले ना। केनी तरी बोले बलारते, कोनी? हम सांभळी छु, सब सांभळी छु। मारा दोस्त संतोष कोनी क्या, वो संतोष, हाँ। वो संतोष बलायो तो, हम तिथे शाळा मारे, हाँ। हम गप्पा शप्पा मारे, हाँ, काय? बलायो तो, हम जरा सांग। देखा दे मोबाईल। देखा दे मन। मोबाईल केने बलायो तो, कोण जणीन बलायो तो, माटीन बलायो तो। कोण जणी ना, देखा, कतेरे विषय काय येतो તમારા મિત્રેના? काय येतो? वोर नाम संतोष येतो, संतोष, संतोष। संतोष येतो काय? हाँ। संतोष नामेर कोई मित्र मित्र छे तमा, मन माहित छे। माहित छे, घणो जुनो छ, मार शाळा टाइमेर मित्र छो। वापर छे, बकदा छो। कतेरो छो? ओडी मुंबई रो, मुंबई रो, मुंबई रो। मुंबई તમારો બાપ તરી કાંઈ ગયો તો काय? मुंबई रो, मुंबई रो, हाँ? मार बापे जार छे, हमार खानदान कतरा मोटो तोन माहित छे। आवाज हेट, पेले आवतान केरचू। चोर जको चोर, स्थिर चोर बोले छे इथं। दका वर मोबाईल अगोदर मन। मोबाईल दे वर। मोबाईल काय छे नी, म वोती बोल रहो तो बाली। दर केरचू नी mobile. WhatsApp open करता। कर। व्हॉट्सएप मा काय छे नी? हाँ। व्हॉट्सएप काय छे? हम फोन बोल रहो तो मनीष। केने बोल रहो, कळ जात नी मग। केने फोन बोल रहो छे जको। मज लगान देखू छु नी। कोनी, काय कोनी बोल रहो तो मग? हा, नी दका जात, सब दका जात। काय गो म्हणे? कॉल का कट करणार को? काय मार की भेसी आवगी होती काय? अरे काय चमकरूची होती राव? सोडवा ना, सोडवा ना, दुसरी करला, दुसरी करायला लावा आपण। काय चमकीची होती राव? चाल मार सोबत, तू दुसरं करा तुझं, चाल। राम, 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 राम। हाई वात हेती काय? हाई वात हेती काय? म कत केरो तो, ऊ बोल रहो तो। किती वाया कराय ते? कोण म कत कराय तो? हाँ। म कोनी काय वाया वात चालू ती? म कत केला गो, ऊ केरो तो, ऊ केरो तो वाया। करन देखे वाया। म कोनी मारे मुंडा वाया, वाया लगाऊन सुतारा। कोण म कत केला? वाया करीची काय? कोण केला? तो वाया करेल लगाड, तो वाया करेल लगाड। कोण? जय सेवालाल भिया। वाटी कन तमेन खतरनाक जाणे जबरदस्त कॉमेडी। कसं काय वाटत तमेन हाई व्हिडिओ? आच वाटी काय वर नोक झोक, धणीन कसे प्रकारे ती दाबे रकाडीच कोनी। आणि लेडीज सुद्धा, तम सुद्धा तमार धणीन हानूच दाबे माय रकाडो। ठीक छ? जस म रकाडूच मार धणीन, खतरनाक चुक छे। तो ठीक छ, तमेन कस काय वाटी मार हाई कॉमेडी? हमन कमेंट करो, शेअर करो, सबस्क्राईब करो आणि हमन कमेंट करो की हम आजी दुसरे भाग तयार कर्या। तम जेसताई हमन तमार मुवमेंट कळवानी तेसताई हमन ना कळाळा कोनी की हमार जोडी तमेन कस काय वाटरीच, हमार हाई व्हिडिओ तमेन कसो काय वाटोच। हम तमारो मनोरंजन करे सारू हाई व्हिडिओ खूप मेहनतीती बनायचा, तो यार पूर्ण देखो।